पावर स्टार पवन सिंह के फैन अतना पावर दिखा दी हन, तो खुद पवन सिंह भी ना सोचले रहन भाई। पवन सिंह के चाहे वाला होखबो तो वीडियो को पूरा देखिए, हो सके तो लाइक करे, आई वीडियो ओकरा भी शेयर करिए जो पवन सिंह एकदम दिल से मानत है। पवन सिंह के भाई सच सच बात बताई ना, जो पवन सिंह जो हकीकत है बहुत रिसर्च करके तब हम वीडियो बनाई। केहू तो फाल्स बना देवेला कि पवन सिंह है तो पवन सिंह है। एगो हम वीडियो देखनी है राजन सिंह मुकुर के, जेमें पवन सिंह के कहते रहन कि पावर स्टार पवन सिंह इलेक्शन लड़ियन हाथी छाप से तो हई छाप से। तो एक बारे में बात हुई, पहले बात हो जाए पावर स्टार पवन सिंह के एक गाना के। भाई पीछे दिन पावर स्टार पवन सिंह के गाना ही रहे परीक्षावन में, तो जान जाके पवन सिंह के गाना महा फ्लॉप गाना रहे तो लगन के। आ पवन सिंह भाई जब अपन इंस्टा आईडी खाली कहलन कि इलेक्शन लड़े के बाद बिहाने भइल पवन सिंह के एकदम खतरनाक लगन स्पेशल गाना है, जौन गाना के नाम है पिया छोड़ दी ना। भाई 5 मिलियन पहुंच गया पवन सिंह के गाना। भाई पावर मिलता पवन सिंह के फैन इतना पावर दिखा देते पवन सिंह के दिल है गदगद बा। आ कर इलेक्शन के बाद पावर स्टार पवन सिंह काराकाट से इलेक्शन लड़े वाला पड़न, तो भाई उनका केहू छू सकेला? उनका आगे पीछे केहू नहीं खे। मान लो तो उनका टक्कर में महाबली सिंह बड़न, उपेंद्र कुशवाहा बड़न, लेकिन भाई पवन सिंह के आगे केहू कुछ टिक ना पाई। काहे कि पावर स्टार पवन सिंह के युवाओं इतना साथ देते रहन भाई, पवन सिंह जीत जी कसहूँ कुछ केहू कर, लेकिन पावर स्टार पवन सिंह के हरा ना सकेला। भाई पीछे दिन हम देखनी पावर स्टार पवन सिंह के जैन सैलाब बरसता। भाई पवन सिंह के फैन बड़न बिहार में, आ पवन सिंह सबसे मस्त जगह चुनले बड़न काराकाट। वजह से पावर स्टार पवन सिंह एकदम पक्का बा जीतियन का।